संगवारी हो, आज लइका मन बहुत ज़्यादा जिद करिस हे कि मम्मी ढोकला खाना हे। अउ आप मन के रिक्वेस्ट भी आत रहिस हे कि सूजी के ढोकला के रेसिपी डाल कहिके। त एकर रेसिपी तो आप मन ला मिल गिस होही संगवारी हो, पहली व्लॉग थोड़ा से लेट हो गे। त आज मैं बना हूँ ढोकला, देख सकथव आप मन ह। अउ आप मन ला जतना भी बनाना है ना, त ऐसे नहीं कि एक के बार में घोर के बना लेना है, फिर एक बार बना लेव, फिर बना लेव, ऐसे करके। अगर छोटे बर्तन है त, या फिर बड़े वाला थाल है ना, त बड़े वाले में एक के घाव बना सकथव आप मन ह। त एकरा देख सकथव आप मन ह, मैं ह एक बार घोल ले हूँ संगवारी हो, जतना मोला बनाना है ओकर हिसाब से। अउ एला मैं ह बढ़िया से बना लूहूँ। अउ सूजी के ढोकला है, बहुत ही स्वादिष्ट बनथे अउ कम सामान लगथे। त ये देखव आप मन ह, घोल एकर कतना पन गाढ़ा होना चाहिए। एकर पूरा रेसिपी सीजी व्लॉगर ममता में हे, जाके आप मन चेक कर लेव। अगर नहीं देखे हो त जरूर से सपोर्ट करो संगवारी हो। अउ एकरा मैं ह एला पके बर रख दूहूँ, देख सकथव ऐसे बर्तन म। एक एक टीना है, आप मन थाली म भी एला आराम से जमा सकथव। त आज के व्लॉग में आखिरी तक के जरूर से बने रहो संगवारी हो। त चलो मैं ह सबो ला डाल देथव, फिर एला पके बर रख देथव, पकही फिर निकाल के बढ़िया से आप ला। ए देखो संगवारी हो, हमर ढोकला ह 20 से 25 मिनट म बढ़िया से पक के तैयार हो गे हे, यानी कि अच्छा से भाप एम लग गे हे। देख सकथव आप मन ह, एला मैं ह निकाल लेथव अउ आप मन ला दिखाथव कतना जाली पड़े हे अउ एक कटोरी म कतेक बढ़िया जे हमर ढोकला बन के तैयार हो गे। त ए देख सकथव संगवारी हो, कतना बढ़िया ढोकला बन के तैयार हे, अउ ओ भी केवल सूजी से, है ना। त सूजी, दही, इनो के इस्तेमाल करके ये ढोकला बन के तैयार हे। एला देख सकथव आप मन ह, मैं आप मन ला काट के भी दिखात हूँ कतना बढ़िया बने। मोला ये जो नाश्ता है ना, बहुत अच्छा लगथे, काबर के एमे कम तेल के इस्तेमाल होथे अउ एकदम हल्का फुल्का है संगवारी हो, तेकर सेती। त बस एला काट लेना है, मन चाहे टुकड़ा म जतना बड़े छोटे काटना है ओकर हिसाब से। ऊपर म डाल देना है तड़का, बढ़िया से हरियर मिर्ची, सरसों, कढ़ी पत्ता के अउ थोड़ा से शक्कर के, त बहुत ही बढ़िया लगथे। एहा इमली के चटनी के संग म बहुत बढ़िया लगथे संगवारी हो, नहीं है त हरियर चटनी संग म भी एला मैं तो खा लेथव, बहुत अच्छा लगथे, या इसे भी एला खाए जा सकथे। त ये देखव आप मन ह, ऊपर म मैं लगात हव घोल बढ़िया से, जो तड़का तैयार करे हव तेला, है ना। एमे शक्कर भी है, सरसों भी है, हरियर मिर्ची, कढ़ी पत्ता। एकर पूरा रेसिपी सीजी व्लॉगर ममता में है ना, ज़्यादा कुछ नहीं बताऊँ मैं आप मन ला व्लॉग में, काबर कि व्लॉग भी बनाओ ना, त थोड़ा सा मैं शूट कर ले रहे हूँ आप मन ला दिखाए बर। त चलो संगवारी हो, ये बढ़िया से हमर नाश्ता बन के तैयार है। अभी मैं लइका मन ला दे दूँ, है ना, ओकर बाद मैं ह का बनाहूँ अउ देखथव, शायद तक के रोटी मैं अउ बनाहूँ। त चलो फिर मिलथव आप मन से फ्री होए के बाद म अउ खाए पिए के बाद म। जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, सबेरे सबेरे के बेरा मोर व्लॉग जो है शुरू हो गए, वैसे सबेरे नहीं है, है ना, 11 बजे के आसपास के समय है। त बस संगवारी हो, जल्दी जल्दी मैं ह काम वाम करके नाश्ता वास्ता बना के, आज नाश्ता में बना हूँ ढोकला, अउ ओकर रेसिपी भी आप मन ला मिलही सीजी व्लॉगर ममता में। त मैं ह कहूँ कि चलो भाई, व्लॉग के भी शुरुआत कर देथन ऐसे कहिके, है ना। त ये देखव आप मन ह ट्राईपोड, अउ एकरा मैं ह सुखोहूँ, काली जुआर के धोए रहो ना कनकी, कल वाले व्लॉग में आप मन ह देखे हो, कनकी नहीं, खड़ी चावल हरे। त चावल संगवारी हो, वही ला धो दे हूँ पिसवाए बर। त चलो फिर आज के व्लॉग में आप मन ह बने रहो। आज का साग बनाहूँ देखथव, नाश्ता तो हो गए है, अब खाना पीना की तैयारी जो है मैं करने वाला हूँ। त नवल गोल बनाहूँ कहिके सोचत हूँ, मिक्स साग है ना। त चलो फिर देखव आप मन ह। उम्मीद है संगवारी हो, वीडियो अगर पसंद आथे आप मन ला त लाइक करहू, शेयर करहू, ज़्यादा से ज़्यादा जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब कर दो। आजकल व्यू कम आथे, पता नहीं का वजह से, मेहनत तो पूरा करथव है ना। त चलो संगवारी हो, चलथन नीचे म, अउ बस मया दुलार बनाए रखो, सपोर्ट बनाए रखो। त चलो नीचे चलथन। त संगवारी हो, एकरा मैं ह नाश्ता वास्ता करे के बाद म बर्तन वर्तन ला धो दे रहे हूँ, जो भी रिहिस हवे थोड़ा बहुत तेला, अउ साथे साथ म धो दे त सही रहिथे, है ना, दो चार ठो निकलत हे, अउ धो दे तब सही रहिथे। तब चलो, अब मैं तो खाना पीना के तैयारी करहूँ दोपहर के, अउ एकरा मैं बर्तन ला पहले रेक कर देथव, ओकर बाद फिर का साग बनाहूँ आज, चलो आप मन ला मैं ह दिखाथव। अउ बर्तन ला ना साथ साथ में पानी झटके त जमा देबे त सही लगथे, नहीं तो फिर माड़ माड़ के अतेक अकन कूड़ा आ जाथे ना कि एक बार में जमाए के बिल्कुल भी इच्छा नहीं होय मोर तो। तब बस संगवारी हो, आज सबेरे से ही मैं कहूँ कि चलो आज व्लॉग बढ़िया से शूट कर लेथन, ऐसे कहिके। अउ रेसिपी बर भी डालना रहिसे कुछ वीडियो जो पहली शूट नहीं कर पाए रहूँ, ते देख सकथव। एकरा नवल गोल हे, भांटा हे, अउ एमे मैं सोचत हूँ मटर डालहूँ, हो पाही कि नहीं, देखथव मैं, है ना। त चलो फिर एला बढ़िया से काट लेथन, छिल लेथन। अउ अभी बढ़िया नेवती नेवती नवल गोल आवत ना, त बहुत बढ़िया लगथे एकर स्वाद ह। अउ एला ना संगवारी हो, सिंगी भांटा के संग म बनाहू ना, त बहुत बढ़िया लगथे। एकर पूरा रेसिपी जो हे, एमे भी रेसिपी मिलही, पर मैं जइसे बनाथव ना मेथी उथी डाल के, ओ वाले रेसिपी आप मन ला सीजी व्लॉगर में मिलही बहुत जल्दी। कोशिश तो बहुत करथव संगवारी हो कि ये ला देव, ओला देव, पर अतना सारा रिक्वेस्ट हे, अउ एक दिन में केवल एक ही वीडियो डाल सकथों मैं ह। वैसे दो वीडियो भी डाल सकथों, पर उतना मोर कर समय नहीं होय। वीडियो बना सकथों संगवारी हो, पर डाले बर समय नहीं होय, है ना। तेकर कारण से एक दिन में एक ही ठन जो है चलथों मैं लेके। त ओकर कारण से आज रिक्वेस्ट करिस, फिर कल ऐसे करके रिक्वेस्ट इतना बढ़त जात ना कि का बताऊँ। अउ आदमी मन गुस्सा भी होथे कि दीदी ते हमर मन के रिक्वेस्ट ला पूरा नहीं करत हस कहिके। त बहुत जल्दी करहूँ। अउ मोर एक झन सब्सक्राइबर हे हेम कुमारी के, त ओकर जन्मदिन हे, बहुत ज़्यादा जिद करिस कि दीदी मोला बधाई देबे कहिके। त हेम कुमारी बहिनी, तोर जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना। अउ मोला ना अधिकतर याद नहीं रहे, पर ऐसे पता नहीं अचानक से देख याद आ गिस हे। त बहुत बहुत शुभकामना तोर जन्मदिन के, हमेशा खुश रहा। जेकर जेकर भी जन्मदिन हवे अउ मैं नहीं बोल पाए हूँ, भूल गे हूँ, सबो भाई बहिनी मन ला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना। त चलो संगवारी हो, एकरा पहिली मैं हा नवलगोल ला छील लेथों, ओकर बाद फिर मैं हा एकर बढ़िया से साग बना के तैयार करहूँ। अउ मोला ना ये सिंगी भांटा में बहुत पसंद आथे। आलू तो मैं हा वैसे नवलगोल में ज़्यादा नहीं डालों, आलू से ना थोड़ा सा स्वाद अलग हो जाथे। अउ भांटा में मटर अउ फूलगोभी भी डाल देबे तो बहुत बढ़िया लगथे। मैं तो ऐसे छिलथों संगवारी हो, बहुत झन मन सोगे सोगे छिल लेथे, है ना। आप मन कैसे छिलथव बताहू जरूर। मैं का करथों, चार टुकड़ा में काटथों अउ फिर किनारे से देखो छिल देथों, एकदम आसानी से छिला जाथे। सोगे वाला मोला बड़ झंझट लागथे, एमे चार टुकड़ा कर दे अउ बढ़िया छिला जाथे। त चलो फिर कटई ह तो बड़ समय लागथे, अउ काट वाट लेथों, फिर बनाथों, आप मन ला दिखाथों, है ना। त एकरा भांटा ला भी काट ले हूँ, देख सकथो आप मन ह। अब एला भिगा के रख दूँ पानी में थोड़ा देर बर, अउ ओकर बाद फिर एकर बढ़िया से साग बना के तैयार करबो। एकर साग ना मेथी के फोरन में बिक्कत मिठाथे, पर मोर कर आज ना मेथी नहीं है संगवारी हो, अउ बाजार के दिन हरे त आज खत्म हो गे हवे। तब बस मैं एला हरियर मिर्ची के फोरन देके बनाहूँ, ओमे भी बहुत अच्छा लागत रहिसे। त एकरा देख सकथव, मैं हा गैस में चढ़ा दे हूँ कड़ाही, ओमे तेल डाले हूँ जरूरत के हिसाब से, ओमे डाले हूँ हरियर मिर्ची। हरियर मिर्ची ला बढ़िया से चटकन देना है, ओकर रंग ला बदलन देना है, वैसे में डालना है नवलगोल ला। त नवलगोल ला डाले के बाद संगवारी हो अच्छा से भूनना है हमला, कम से कम 10 मिनट तक के तो लगहीच भूंजे बर, है ना। त ये देखो, एक ठन टुकड़ा थोड़ा बच गे रहिसे, तेला मैं हा काट देथों फिर से। अब ऐसे होथे ना, जरूर से एक ना एक ठन बच ही जाथे। त चलो फिर संगवारी हो, एला बढ़िया से मैं हा भूंज लेथों, ओकर बाद एमे मैं हा भांटा ला डाल दूँ। अउ मोर का रहिथे आप मन ला दिखाथों, आगे बने रहो वीडियो में। संगे संग सब्जी भी बनत हे अउ संगे संग चलत हे मोर एडिटिंग के काम। त बस संगवारी हो, अइसने चलत रहिथे। ए डहर में ह किचन के घलो काम ला कर लेथों, अउ साथ ही साथ में एडिटिंग के, जैसे थंबनेल बनाना हे, टाइटल टैग लिखना हे, ये सब काम ना मैं किचन में बैठे बैठे कर लेथों। पहली ही मैं हा आवाज़ वाज ला डाल ले रहिथों, ओकर बाद अपलोड करत करत खाना बनाथों। त देखो संगवारी हो, एकर साथ, खाना बनाए के साथ साथ ये भी काम मोर हो जाथे। त बस ऐसे करके ही मैनेज करे लगथे संगवारी हो। एकदम से अगर अलग से समय निकाल के बैठूँ, ऐसे कहिके मैं कहूँ, तब मैं एक दिन भी वीडियो पोस्ट नहीं कर पाऊँ। त बस ऐसे सब रहिथे मोर काम। त मैं कहूँ कि चलो आप मन ला दिखा देथों, थोड़ा से कैप्चर कर लेथों कि कैसे होथे काम बुता ह मोर कहिके। अब बहुत दिन से रिक्वेस्ट करत हे एक झन बहिनी ह, एक झन भाई ह, तेकरा मैं थंबनेल बनात हूँ, आप मन ला दिखात हूँ कि सिलाई के वीडियो डाल। सिलाई के वीडियो डाले के मोला बिल्कुल समय नहीं मिलत हे भाई। मैं जल्दी कोशिश करहूँ अगर कटिंग के वीडियो डाल सकूँ त, पर ना मैं ह कोई प्रोफेशनल, का बोलथे, सिलइया नो हरव, मतलब टेलर नो हरव, है ना। मैं बस अपन ला कर लेथव, बाहर के आथे तेला भी कर लेथव, पर मैं कोशिश करहूँ जतका मोला आथे आप मन ला बताए के, सिखाए के, पर ओकर लिए भी समय चाहिए, है ना। व्लॉग शूट करथव त रेसिपी, फिर ओकर बिल्कुल समय नहीं हो पाए। त एकरा का करव संगवारी हो, आप मन ला सब्जी के बारे में पहले बता देथव, है ना। जैसे नवलगोल भुंजिस से भांटा डाले हव, ओकर बाद टमाटर ला डाल देहूँ, भांटा अच्छा से भुंजिस, फिर अच्छा से ढक देहूँ। अब ऊपर में डालना है नमक, हल्दी, मिर्चा, ये सब चीज़। त ए देखो संगवारी हो, बस एमे ही सब चीज़ ला डाल देना है और ढक देना है थोड़ा देर बर। और ओकर बाद फिर एला खोना है 2-3 मिनट, 4 मिनट के बाद म एकदम अच्छा से साग ह बन के तैयार हो जाथे। मैं आप मन ला थोड़ा थोड़ा करके एकर सेती बतात हूँ, काबर के एकर पूरा वीडियो आप मन ला मिलही सीजी व्लॉगर ममता में, से मैं दिखा दे हूँ। और आजकल जेन टमाटर आथे ना, ओमे साग इतना सुंदर दिखथे ना, बहुत झन बहिनी मन कथे कि दीदी मोर से साग के रंग ह करिया हो जाथे, तोर जैसे नहीं दिखय, अइसे कहिके। तब बहुत सारा हल्दी मिर्ची के भी कलर ह वैसे टाइप के रहिथे संगवारी हो, तेकर कारण से हो सकथे। पर आजकल जो आथे ना टमाटर एकदम लाल लाल अउ एकदम अच्छा दिखथे कलर ह, पता नहीं काला तो नहीं होय, मोर से कलर अच्छा ही आ जाथे। त ए देखो आप मन, थोड़ा सा लइका मन के आवाज आत होही त आप मन ह इग्नोर करहू, क्षमा करहू मोला, है ना। त बस संगवारी हो, एला अच्छा से हमला भुंजिया बना लेना है। ओकर बाद एमे डालना है पानी। मोर बेटा ला रसा वाला सब्जी बहुत पसंद है, वो हमेशा कही कि मम्मी रसा डाल दे, वो तो भिंडी में भी रसा डलवा दे, अइसन हरे। त बस सब में रसा डाल दे, त ओकर लिए नइ डालहूँ त काव्या के पापा बहुत ज़्यादा मोला चिल्लाथे कि ते लइका के हिसाब से नइ बनास, अपन हिसाब से बना देथस, अइसे कहिके एक मोला चपचपा बनाए ल पड़थे। त देखो संगवारी हो, रसा करत हूँ, ऐसे ही चलथे संगवारी हो, पर रसा होना चाहिए एक सब्जी में। मोर बेटा ला तो रसा वाले चाहिए। और आप मन ला पता है कि सब्जी से बनथे मोर घर के। त चलो फिर एला अच्छा से डबका देथौं, अउ ओकर बाद में एला उतार लेथौं। अउ सही म एकदम सिंपल तरीका से कम सामान में बने रहिस हे, बहुत स्वादिष्ट लगिस मोला आज के साग ह। अउ लइका मन भी बहुत पसंद करिस कि अच्छा लगत मम्मी कहिके। अउ आप मन कथव ना, इतना मिर्ची खा लेथे। हाँ संगवारी हो, खा लेथे मिर्ची, बहुत ज़्यादा तेज नहीं रहय, खा लेथे। त संगवारी हो, एकर बाद ना मैं हा आप मन से मिल ही नहीं पाएंव। का होइस, हमर घर ना धान वान ओड़ई के फिर तैयारी चलत रहिस हवे, तब लोगन मन के आना जाना जे शाम कन से ही चालू हो गे रहिस हवे। त आगे मैं बस ओकरे ही वीडियो थोड़ा बहुत कैप्चर करे हूँ। त हमन खाना वाना खाए के बाद आराम करे बर थोड़ा से लग गे रहेन। ओकर बाद फिर बाजार रहिस हे, त बाजार वाजार के काम हो गे शाम कन। फिर ये हरे 6 बजे के आसपास, 6, 6:30 बजे के आसपास के वीडियो। त एकरा हमर घर चलत हे, जो धान ह बढ़िया से लेके आए रहेन ना, ओला उड़ाए, मतलब ओमे से भूसा, जो बोदरा होथे ना, बोदरा अलग करथे, त मशीन से बोदरा अलग होथे, अउ ट्रैक्टर में साथ ही साथ में डलावत हे, ताकि ओला सुबेरे जो है सोसाइटी ले जाया जा सके। त ये देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से लइका मन ह घलोक डोहारे बर लगे हवे धान ला, अउ बस लावत जात हवे अउ डालत जात हवे। मैं केहेंव कि थोड़ा से कैप्चर कर लेथौं कहिके, ओकर सेती थोड़ा से वीडियो ला मैं ह ले ले हवं आप मन ला दिखाए बर। त ये व्लॉग कइसे लगिस बताहू जरूर। छोटे से सिंपल से व्लॉग है ना, छोटे से नहीं, इसे करत करत 11-12 मिनट के व्लॉग जो है बन जाथे। त चलो संगवारी हो, ये व्लॉग होथे इही करा खत्म। मिलथौं आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग। तब तक बर मोला देव विदा। नमस्कार संगवारी हो, मया दुलार बनाए रखो, ऐसे सपोर्ट जारी रखो। धन्यवाद।